जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अजय साहू। ये फिल्म सिंदूर जो है, ओमा मैं मेन लीड के राम के भूमिका निभात हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है अनीता बरेठ। मैं सिंदूर फिल्म म मुख्य अभिनेत्री के रोल करत हूँ। हाँ। छत्तीसगढ़ी बोलना है? हाँ, हिंदी बोलो। हिंदी में? नहीं, जो भी बोलो। चलो बोलो। जय जोहार, मेरा नाम है रूपा चौधरी और मैं सिंदूर फिल्म में सेकंड लीड के रूप में काम कर रही हूँ। आप सबला राम राम है। मोर नाम है जागेश वर्मा और ये सिंदूर फिल्म मोर पहला फिल्म है और एमे मैं हा किशन के किरदार निभात हूँ। फिल्मी करियर के बारे में ऐसे है कि पहली फिल्म है, बहुत उत्साह के साथ हमन आहन, बहुत उम्मीद है और बहुत अच्छा लगही आप मन ला देख के। जब आप फिल्म रिलीज होही, आप सब देखे बर जरूर आहू। थोड़ा हट के कहानी है, थोड़ा मज़ेदार कहानी है, तो आप सब ला बहुत मज़ा आने वाला है। हाँ, हाँ। वही वर्कशॉप अटेंड करे हन यहाँ पे आके, और जौन किरदार मैं निभात हूँ, वो किरदार के बारे में एक एक चीज़ हमन जानेन कि वो कैसे बैठथे, कैसे बोलथे, वो सब चीज़ तो वर्कशॉप के जरिए हमन ला सब कुछ पता चलिस। एकर पहली आप मन बिकट अकन एल्बम करे हो। हाँ जी। तो एल्बम के आप ला अनुभव है और कैमरा के अनुभव है, एल्बम के बारे में आप मन के का कहना है? देखो, ऐसे कि एकर पहली बहुत सारा मैं एल्बम करे हूँ और बहुत सारा झन काम ला पसंद करिस और लगातार मैं काम करत गए हूँ। ये पहली फिल्म है और फिल्म और एल्बम में बहुत ज़्यादा डिफरेंस होथे सब चीज़ में। यहाँ डायलॉग बोले लगथे, वहाँ लिपसिंग करथन। तो मैं वही कोशिश करूँ कि आप सब दर्शक के जौन उम्मीद है, वो में खरा उतरूँ मैं। धन्यवाद। आप मन एज ए करियर का बनाना चाहते हो? लीड में आप मन आगे जाना चाहते हो? हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अभी तो मैं, हाँ, सेकंड लीड करत हूँ, लेकिन आगे अपन काम ला और अच्छा करके बिल्कुल एक ना एक दिन लीड कैरेक्टर भी मैं प्ले करूँ। एक्चुअली मेरा करियर एक एल्बम से शुरू हुआ था। उसके बाद मैंने मॉडलिंग किया। मॉडलिंग में मैंने मिस छत्तीसगढ़ 2021 विनर बना और उसके बाद मैं विनर बनी, तो उसके में मुझे ये मूवी ऑफ़र आया, तो मैं इसमें सेकंड लीड का काम कर रही हूँ। तो I hope कि आपको मेरा काम बहुत अच्छा लगे। धन्यवाद। तो एल्बम की दुनिया में तबाही मचा दे छत्तीसगढ़ में। एल्बम के बाद आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में शुरुआत करत हो, कैसे लगत हे, कैसे अनुभव है? अब्बड़ खुशी होथे। करके आए हो आप? अब्बड़ खुशी होवत हे। तैयारी तो ऐसे चलते रथे। वर्कशॉप लिए हन, जे कैरेक्टर में हावन, भूमिका निभाना है, ओमा हमन बहुत अच्छा से काम करे हन। और ये मूवी में जब शूटिंग, जब मूवी पूरा बन के आही, तो आप मन ला अब्बड़ पसंद आही, अब्बड़, अब्बड़। तो आप मन कोचई गीत थोड़ा सा गुनगुना देते। हाय रे, हाय रे, मोर कोचई के पान। ऐसे हमेशा हमार सीजी नरेश भैया हा हमेशा हमार तारीफ करत रथे। बहुत अच्छा है, अब्बड़, अब्बड़ ज़्यादा अच्छा है सीजी नरेश। अभी तो ऐसे कुछ प्रोजेक्ट नहीं है, होही ते हा अभी नहीं बता सकों। और बाकी एल्बम की दुनिया में तो हाँ, बस आप मन के मया दुलारे आशीर्वाद है। एल्बम कौन सा आने वाला है? अभी नवा एल्बम मैं छोड़ छाड़ के आए हूँ। फिल्म बर एल्बम ला छोड़ दे। फिल्म में एल्बम छोड़ के। जागेश भी, आप मन भी एक आध एल्बम। मैं जे दिन आने वाला रहेन, ओ दिन मोर शॉर्ट मूवी लगने वाला रहिसे, मैं छोड़ के आए हूँ। जागेश भाई, आप मन भी कोई एल्बम ऐसे छोड़ के? बिल्कुल, बिल्कुल। एक दू ठन गाना के ऑफर आए रहिसे, लेकिन वो डेट पे फिल्म के शूट चलने वाला है, तो फिर का करबे, वो सब ला छोड़ के आए ला लगिस हे। बिल्कुल, एक महीना बर अभी एकदम बुक हन फिल्म बर। और जौन गाना आने वाला है, सब हमर मन के पोस्ट मन में दिखत जाही, तो जतेक झन भी फेसबुक और इंस्टाग्राम में हो, हमर मन से जरूर जुड़ियो। मैं बताना चाहत हूँ, एकर पहली मैं छत्तीसगढ़ी फिल्म मन में प्रमोशन कर रहा हूँ, प्रमोटर हरों, है ना। तो जैसे कि प्रमोशन करे ला जात रहेन हमन हा, तो देखत रहेन हमन कि हीरो हीरोइन मन हा अच्छा से करत हे एक्टिंग, तो हमू मन ला लगा कि हमू मन करतेन, कुछ छोटे से करतेन, शुरू से करतेन, ऐसे करके एक सपना लेके चलत रहेन। यूट्यूब चैनल भी खोलेन माँ सबरी के बेटा, जेमा भी महू हा comedy video, album video, short film करके करे रहे हूँ। ओमन म तो अपन से खुद से करत रहेन, तो ज़्यादा समझ में नहीं आत रहिसे कि कैसे होथे, का होथे। अपन जो भी एक्टिंग करत रहेन, हमन ला परफेक्ट लगा, हमन आगे करत रहेन, है ना। तब वही सब चीज़ ला देख के सर हा देखिस हे, हाँ, प्रमोशन करथे कोन लड़का हर, एकर यूट्यूब में वीडियो भी देखे रहे हमन, हमन ला मिलिस हे वो सर हा, है ना, गिधौरी निवासी हरे हमर राजेश सर हा। प्रोड्यूसर जो की बात कर रहे हैं। हाँ, डायरेक्टर सर जी। अच्छा, डायरेक्टर। हाँ, फिर हमन के चर्चा होइस हे फिल्म के बारे में, मोला कहानी सुनाइस हे वह। कहानी सुने के बाद मोला बहुत अच्छा लगिस कहानी हा। अंदर से जुनून आ रहिस कि मैं छोटे छोटे वीडियो करत रहे हवा, त एक वीडियो बड़े फिल्म के धमाल करना है, ऐसे करके तब से लेकर के तैयारी में जुट गए रहेंव मैं तो पहली से ही। डायरेक्टर सर जो है हमन ला एक एक सीन समझात जात हे, वर्कशॉप में ही हमन ला एक एक सीन समझात जात हे, कौन मेर कौन सा रिएक्शन देना है, काय करना है सब। अब ओकर हमन वर्कशॉप में पूरा सीख चुके हन, तैयारी कर दे हन। वर्कशॉप ह हमन के लगे रहिस हे 5 तारीख से लेकर के 13 तारीख तक। आज 14 के मुहूर्त हे और कल 15 तारीख ले हमन के फिल्म शुरू हो जाही। ठीक है, तो कतका चुनौती देखत हो आप मन हा कि एज ए हीरो बनना, हीरो दिखना, हीरो के काम दिखना, जेन मन हा युवा वर्ग है, जेन मन आप ला देख के आगे चल के वो मन भी एक सपना लेके चलही कि हमन ला भी छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में नाम बनाना है? देखा, सब फील्ड म मेहनत ही लगथे, है ना। फिल्म लाइन ऐसे लाइन हरे कि मेहनत बहुत अच्छा से करे बर लगही, है ना। मेंटेनेंस, बॉडी मेंटेनेंस, फेस कट, ये सब चीज़ ला बहुत होथे वो करना, तो थोड़ा लगथे डिफरेंस करना, ये वगैरह वगैरह जे। ठीक है, तो आप मन ला सब झन ला एक बार फिर से मैं हा आप मन ला बधाई देना चाहत हूँ। आप मन के एक नवा फिल्म है, जेन मा आप मन कल के एक चेहरा बनहू, जेला देख देख के अउ जो युवा नवा बच्चा मन जेन आही, तेन मन बोलही कि हमन ला एखर जैसे बनना है करके। तो बिल्कुल आप मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद सीजी नरेश भैया, मोर तो सबसे फेवरेट हरस, तैं तो जानत हस। धन्यवाद, धन्यवाद। ये आप मन के और चैनल ला सब्सक्राइब और शेयर जरूर करो। जरूर करहू। अउ घंटी रहिथे ओला टुक ले मसकहा जरूर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइन बोलूँ मैं? हाँ, बोला। हमर सिंदूर फिल्म के निर्माता कृष्ण कुमार जी, हाँ, और निर्देशक राजेश तिवारी जी हैं। और ये सिंदूर फिल्म बहुत ही सुंदर टाइटल के साथ हम इसको संपन्न करेंगे, है ना? हाँ जी, हाँ। अलग स्टोरी, हर फिल्म में बोलथे कि अलग स्टोरी है, अलग स्टोरी है, लेकिन हमन सही बार बोलत हवन ए बार कि सहीच में अलग हेवय। एकदम। जेकर लिए हमन वर्कशॉप भी करे हन बहुत मेहनत के संग, तो सही में छूटेगा नहीं। अलग अलग स्टोरी है। सिंदूर लगा के ही छोड़ेगा, हाँ। छोड़ेगा नहीं। फिल्म सुपरहिट करके छोड़ेगा। चलो। Thank you.